पवन भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अरे तो हनियो के नारा लगावो सन, पवन भैया जिंदाबाद। हमनी के पवन सिंह आसनसोल से सांसद के चुनाव लड़स, चाहे आरा से चाहे डिस देश कहीं से भी हमनी के पवन सिंह के दिल से सपोर्ट करे के बा। और इतना सपोर्ट करे के बा कि भाई पूछा मत। और हम तालुम से एगो बात बता दी कि हमारे एगो भाई कह चाहे दोस्त कह, पवन सिंह के सपोर्ट में एगो गाना बनैले बा, जौन गाना हई हो हाथ जोड़ी सबका से मांगे ले वोट, मिलजुल के करी लोग इनके सपोर्ट, नहीं किसी के झांसे में आना है आना है, कमल पे बटन दबाना है, पवन भैया को सांसद बनाना है। और हम इहो बोलतानी कि पावर स्टार पवन सिंह जौना जिला से चुनाव लड़स उ जिला के गली गली में ई गाना बजाए के बा। और खेसारी लाल यादव के बात पर ध्यान नहीं देवे के। हम बंगाल पकाना नहीं गाएंगे भाई, ना कब टिकट कैंसिल हो जाए पता नहीं के। अब देखो भाई, हमनी के पवन भैया आसनसोल चाहे बंगाल में कहीं से भी सांसद के चुनाव लड़े के ना चाहतलन, उ एगो इंटरव्यू के माध्यम से बतैले रहलन। मगर फिर भी पवन सिंह के कुछ लोग खोदता कि अरे बंगाल के ऊपर गाना गईले बारन, गलत गलत वही से तो टिकटवा कट गईल ह। मगर भाई लोग तू लोग चिंता मत कर, लोग हमनी के बस पवन सिंह के सपोर्ट करे के बा, उ चाहे कहीं से भी सांसद के चुनाव लड़स। कमल पे बटन दबाना है, पवन भैया को सांसद बनाना है। भैया लोग बहिन लोग, अब दिल में यह जुनून बा कि भोजपुरी के जब 3 गो सांसद बन गई लोग, तो चौथो सांसद पावर स्टार पवन सिंह केहू बन जास, वो खातिर चाहे कुछ भी हो जाए। और ना तो भाई लोग गाना के मुन्ना सिंह गईले बारन, और ये गाना SRM एंटरटेनमेंट पे आइल बा। तो एक बार तू लोग गाना के जाके जरूर सुना लोग। और ना तो अब हम जाता नहीं इस सिंगर के पास फोन लगाए और थोड़ा सा इधर उधर के बात करे। हेलो। अरे कमल पर बटन दबाना है, पवन भैया को सांसद बनाना है, बीजेपी को फिर से ले आना है, पवन भैया को सांसद बनाना है। क्या हाल बा मुन्ना भाई? बहुत बढ़िया भैया, बहुत बढ़िया। अरे महाराज आजकल तो तहारे सगरो चर्चा बा। अच्छा थैंक यू भाई, तो लोग के प्यार और दुलार आशीर्वाद है। अरे तू तो गाना गईले बार, पूरा भोजपुरी इंडस्ट्री में वो गाना तहलका मचा देले बा। हाँ हाँ, खाली पवने सिंह के सपोर्ट करेला कि केहू और के भी? नहीं, सब कोई के सपोर्ट, हमारा खातिर सब कोई बराबर बा। पवन सिंह, खेसारी, कल्लू सब कोई बराबर बा भाई। अच्छा तो कुछ सवाल बा जवन तासे हम पूछे के चाहता नहीं, का जवाब दे सकता रहो? जरूर जरूर भाई, हमार जरूर देम। घबराइवा ना नू? ना रे मर्दे, घबराइला का जरूर बा। तो चलो सवाल हमार ई बा कि जब पवन सिंह से पूछल गई कि आपका विचारधारा क्या होगा, मुद्दा क्या होगा, तो पवन सिंह पर जवाब ना दे पैलन और तू पवन सिंह के सपोर्ट में गाना गावता रह, तो तू इस सवाल पर कुछ बोले के चाहता रह? जरूर जरूर। देखी कि पवन सिंह के राजनीतिक कैरियर के सबसे पहल का श्रेणी है, ठीक है ना भाई हमारा? अच्छा। अरे सब चीज ठीक हो जाएगी, आगे एक दो बार आदमी इलेक्शन जीती हारी चुनाव तो ना ना, बट फिर भी भाई तारा से मान लो अगर तू सांसद बने के चाहता है तो हम तारा से पूछनी कि आपका विचारधारा क्या है, मुद्दा क्या है, तो कुछ तो जवाब देबा नू कि हम स्कूल बनाना चाहते हैं, सड़क बनाना चाहते हैं, या इस जिले में ये कमी है, कुछ डिस बोलबा नू। मगर ना ना, उनका जवाब देवे के चाहिए। और वो में ज्यादातर विकास के बात होते हैं। ये तो बात ठीक बा। विकास अपन बिहार आज सबसे पिछड़ा राज्य है, ठीक बा? तो ज्यादा पिछड़ा राज्य, ओकरा विकास के बारे में बतावे पड़ी सब के होके। जे भी आगे हुई, जे भी चुनाव लड़ता, पवन भैया हैं, खेसारी भैया होगा, मनोज भैया होगा, जे भी आगे यहाँ लड़ी, यहाँ से लड़ी, उनका कहे पड़ी भाई हाँ एकरा के ऐसी करा। अच्छा चलो एगो बात आवरी तार से पूछे तनी, हमरा ख्याल से तू आरा से बारा वही से पवन सिंह के सपोर्ट में गाना गईले बारा? ना भाई, हमारा से नहीं, ठीक बा। तब कहाँ से बारा? हम सिवान जिला से बानी भाई हमारा। ओहो, मतलब कि तू फुल सपोर्ट में पवन सिंह गाना गईले बारा कि पवन सिंह के केहू सांसद बना देवे के बा कानू? जी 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 जी। मगर भाई ये तो हमनी ऊपर डिपेंड नहीं करत, हमनी के सपोर्ट करता इंसान, मतलब सपोर्ट कर सकता इंसान, बस लोग डिसाइड कर सकता, पब्लिक डिसाइड कर सकता कि के जीती के हारी। राइट राइट राइट।
मगर चलो तार गाना सुन के बहुत ज़्यादा अच्छा लगल, मतलब दिल से बताओ तनी भाई, बहुत ज़्यादा अच्छा लगल। वैसे हम सोचनी कि चलो पर एगो वीडियो भी बना दी, ठीक बा। जरूर जरूर। मगर और कुछ सवाल बा जौन पूछे तनी। देखो पवन सिंह के जौन टिकट बा आसनसोल से कट गइल बा, तो अब तार कुछ पता होता बा कि कहाँ से लड़ेला बारन? कैसे कि हमरा पता नहीं है, वही से पूछे तनी। देखिए सुमित जी, हम बताते हैं रुआ के। सुमित भाई वो 2 जगह से फाइनल हो चुकल बा, काल ना तब परसों डिक्लेयर माने सामने आ जाई, ठीक बा। अच्छा अच्छा। औरंगाबाद या ना तो आरा, ठीक बा। अरे यही 2 जगह से कहीं से मतलब कि चुनाव लड़ियन। मतलब कि ताहरा सूत्रों के मुताबिक से कुछ ना कुछ पता चलेला का नु? जी जी। अरे अभी लाइन में बानी से तो अंदरूनी ऐसा थोड़े बाकी सब लोग के कांटेक्ट बाटे, तो माने इतना कंफर्म बा कि रउदा औरंगाबाद से चुनाव लड़स या आरा से लड़स, माने यही दोनों जगह में से कहीं से एक जगह से चुनाव पवन भैया लड़ी। एकर मतलब ई भइल कि पवन सिंह के टीम से तार कांटेक्ट बावे बावे बावे। हाँ अरे लाइन में बानी सब कुछ से एक दूसरा के सब कोई जुड़ल बटे, तो भाई भाईचारा बा, भाई बानी, छोट भाई बानी, वो लोग के तो भाई के सपोर्ट होई, वो लोग के सपोर्ट हमारा ऊपर होई, सरोगा लोग के सपोर्ट सब, अरे एक दूसरा से सबके जुड़ल बा, तभी तो हम जब हमारा तो बात भी होता। चली बहुत बढ़िया के बात बा। मगर जेंगर रउआ आजकल काम करता नहीं, हम कुछ रउआ से कहे के चाहता नहीं कि रउआ एकदम सब तरह पर गाना बनाई, जैसे लोकगीत हो गई, सैड सॉन्ग हो गई, देवी गीत हो गई, होली गीत हो गई। तो अभी होली आए बता रहा, होली गाना नहीं किया तो प्लीज तनी जल्दी से ना। होली गाना 3 कंपनी से आइल बा गाना, एगो अपनो चैनल से आइल बाटे। अच्छा मतलब फिर अच्छा हाँ। राउर जो चैनल हवे SRM एंटरटेनमेंट, यही चैनल है पर्सनल चैनल राउर। तो भाई लोग हम तारुंग से एगो बात बता दी कि भैया के पर्सनल चैनल तो एक बार जाके सब्सक्राइब कर लियो लोग यूट्यूब पर, हम तो तारुंग से शुरुआत में बतानी है। मगर भैया कुछ लोकगीत भी रहुआ लाइन जो महफिल में गार्दा मचा दे। जरूर जरूर। अभी रउरा लोग के आशीर्वाद प्यार से चश्मा लगावे ला जान पूरा वायरल चलता रील पर, ठीक बा भैया। अच्छा हाँ हाँ हाँ। ओकरा बाद में अभी होली के गाना आवे वाला बाटे, अपना भी चैनल से आवे वाला बाटे, बड़ा चैनल से आवे वाला बा, छोटा चैनल से आवे वाला बाटे। अच्छा हम रउआ से एगो और बात पूछे तनी होल्ड करके, मतलब देखी रउआ तो सिंगर बानी, अगर जे रउआ सिंगर बानी कोनो लड़की रउआ गाना पर रील बनाइली सन तो बड़ा अच्छा लागत होई। जी जी जी, काहे ना, लाइक खुशी के बात है भाई, कोई लड़की होके लड़का होके कोई भी बनावे, जींस बनावे, लेडीज बनावे, कोई दिक्कत नहीं, नो प्रॉब्लम। खुशी है भाई, हमारा सपोर्ट करता हुआ, रील बनाता हुआ, फायदा बा नु हमरा। ई तो बात एकदम राइट बा जी। चली तो एकदम रहुआ एकदम धाए धाए काम करी, और महफिल में मतलब मार्केट में ज्यादा लोकगीत लाई, ऑर्केस्ट्रा सॉन्ग लाई, कैसे कि लोग के उहे ज्यादा पसंद आएला। आना तो रहुआ तो पहिलका जमाना के स्टार बनही बानी, बस रहुआ ए घड़ी तनी छाए के बा। रहुआ के हम चाहता नहीं कि 2 4 10 लोग, लाख लोग, करोड़ लोग सुने। जरूर जरूर। रउरा लोग के आशीर्वाद प्यार दुलार आशीर्वाद होई, सपोर्ट होई तो जरूर सुनी। और बहुत अच्छा गाना रहुआ जौन सोचत बानी, वो गाना बहुत अच्छा मैटर, बहुत अच्छा सॉन्ग बहुत जल्द हर चैनल पर देखे के मिले। अच्छा कंटेंट, अच्छा वीडियो, अच्छा जो बोलो तनी की ऑर्केस्ट्रा सॉन्ग, वो भी देखे के मिले। अब होगी क्रांति। जय महाकाल, जय माता रानी।